राम जी की। मैं कशिश मगनानी भावनगर से स्वामी लीलाशाह वाणी की वीडियो में आपका हार्दिक स्वागत करती हूँ। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 8 अप्रैल स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है दुख क्यों। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि दुख क्यों प्राप्त होता है। मन के विरुद्ध जब कोई बात होती है तब इस प्रतिकूलता के कारण ही दुख भासता है। जब किसी शत्रु को दूर से ही आता देखते हैं तो मन में बेचैनी आकर वास करती है और दुख की लहर उत्पन्न होती है। वह मन की प्रतिकूलता के कारण होती है। मन शत्रु को देखना नहीं चाहता, इसलिए उसके लिए उसे घृणा होती है। जय राम जी की। अज्ञानी सदैव अग्नि के सिवाय जलते रहते हैं, यह द्वैत भाव के कारण है। जय राम जी की। मनुष्य जिसमें पांचों इंद्रियों के दोष हैं, वह यदि स्वयं को सावधान नहीं रखेगा तो फिर तुम अनुमान लगा सकते हो कि उसका क्या हाल होगा। जय राम जी की। तारीख़ 8 अप्रैल स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे दुख छो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त दुख वरी छो थो प्राप्त थिए। मन जे ख़िलाफ़ जॾहिं का ॻाल्हि थिए थी तॾहिं उन्हीअ प्रतिकूलता करे ई दुख भासे थो। जॾहिं कंहिं दुश्मन खे परियां ई ईंदो ॾिसबो आहे त मन में बेआरामी अची वासो कंदी आहे ऐं दुख जी लहर उत्पन्न थींदी आहे। इहो मन जी प्रतिकूलता यानी कि ख़िलाफ़ हुअण सबबु थिए थो। मन दुश्मन खे ॾिसणु नथो चाहे, जंहिं करे उन लाइ धिकार पैदा थिएसि थी। जय राम जी की। अज्ञानी सदाईं पिया बिना अग्नीअ जलनि, इहो दहीअ करे आहे। जय राम जी की। मनुष्य जंहिं में पंजनि इंद्रियुनि जा दोष आहिनि, उहो अगरि पाण खे सावधान न रखंदो त सम्झी सघो था त उनजो छा हाल थींदो। जय राम जी की। जिन नाले गुरन जे अपाया लुटी आ लुटी। ओ जिन नाले गुरन जे अमाया लुटी आ लुटी। ओ परमानंद उन्हनि जी पछाड़ी सुठी आ सुठी। ओ परमानंद उन्हनि जी पछाड़ी सुठी आ सुठी। हो तिन जो बुरो बि भलो सदा साओ थियो सलो। ओ तिन जो बुरो बि भलो सदा साओ थियो सलो। हो तंहिंखे पवंदी न काई तोट। ओ सवे वेरी वरन लखे दुश्मन बणन। ओ सवे वैरी वरन लखे दुश्मन बणन। जंहिंखे लीला शाह जी ओट। ओ तंहिंखे लॻंदी न काई चोट। ओ सवे वेरी वरन लखे दुश्मन बणन। ओ सवे वैरी वरन लखे दुश्मन बणन। जंहिंखे लीला शाह जी।